Hambai. Tini No solution, no rest. No solution, no rest. Long live, long live, long live. Tipra Motha long live. Bal baksa khe kolob laimaya tongkhe chwng bwswk. Chwng to keno kiriya. Kiriya, kiriya. Lachiya, lachiya. Khwai chanani wngkha ba ani para dukan si kwbangma khwai tongo. Aboni bagwi chwng 5 minute, 10 minute break rok rwo chalai di hinwi. Bubagra long live! Bubagra long live! Greater Tipraland marinai! Greater Tipraland marinai! Greater Tipraland marinai! Lachiya wngwi bwskango achukna nango. Bubagra long. Ano hamjaknani. O norokni chobano support khlai hwnwi baireni borok. Sikla phan bwchakha. Bwrwi phan bwchakha. Sikla phan bwchakha. Cholikha. Haike jawab cholikha. 125 nai amendment act pass ma khainai. Tei chwng chini kuno justice maya. Chwng obono sana naio. Chwng justice maya sak, chini o ha dophani chini naimwthang maya sak, chwng andolon khlai thangnai. Chwng tini tamo sanlai toro, chwng obo jotono chini khao janjani tuilajak. Chwng dirgo bosor chini jatini bagwi, chini hani bagwi, o dophani justice sano, chini kuno justice maya. Chwng onek dukho kosto khai chwng mwchaya manungya khaiwi o haoni borok, o hani dopharok chwng kosto khai hambai yapharwi ang tini kok kisisa jora manna bai sanai. Chwng tini oro tamni bagwi का जो आंदोलन चल रहा है, उसी को सपोर्ट में रखकर हम लोग को यहाँ पर भी हम लोग आंदोलन चला रहे हैं। और ये आंदोलन जब तक हमारे जो डिमांड है, हमारा जो सपना है, ग्रेटर तिप्रालैंड जब तक नहीं मिलेगा, तब तक ये डिमांड, ये आंदोलन चलेगा। और इस आंदोलन में आप लोग सभी का लोग का Dibor kaham. आज कटहलबाड़ी में 47 रामबासा कॉन्स्टिट्यूएंसी की अंतर्गत जो कटहलबाड़ी बीसी है, इस बीसी के अंदर हम लोगों ने आज डिमांड नहीं है, ये दिमाग में रखना है। और मैं कहना चाहता हूं, स्पेशली जो लोग अभी भी जो कर रहे हैं हम लोग, और ये जो डिमांड है हमारे तिप्रा मोथा के चेयरमैन, हमारे प्रद्युत माणिक्य देवबर्मा जी, हमारे बुबाग्रा के नेतृत्व में कितने दिल से शुक्रिया अदा करता हूं कि आप लोग यहाँ पर आए हैं। हमारे जो डिमांड है उसको साकार करने के लिए आप लोग एकजुट होकर आज यहाँ पर आए हैं, तो सभी को फिर से तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। दोस्तों, ये जो ग्रेटर तिप्रालैंड हमारा जो मांग है, ये अनकॉन्स्टिट्यूशनल नहीं है, ये आर्टिकल 3 में है। ये ग्रेटर तिप्रालैंड, ये कॉन्स्टिट्यूशनल राइट है। ये डिमांड हमारे जो एग्जिस्टेंस है, हमारे जो नेक्स्ट जनरेशन का जो एग्जिस्टेंस है, क्योंकि ये जो अब हम लोग यहाँ पर हैं, ये आने वाले जनरेशन, हमारे बच्चा, आप लोगों के बच्चे, जो नेक्स्ट जनरेशन है, उसको अच्छे सुविधाएं, अच्छे भविष्य देने के लिए, अच्छे फ्यूचर देने के लिए ये ग्रेटर तिप्रालैंड चाहिए। और ये जो डिमांड किसी के खिलाफ नहीं है, ये डिमांड हम लोगों का डिमांड है, किसी का अधिकार छीनने का डिमांड नहीं है। ये ग्रेटर तिप्रालैंड ये एक संवैधानिक अधिकार है। আজকে আমরা কি বিষয় নিয়ে আপনারা এখানে ধর্ণা বসছেন? কি বলবেন সে বিষয় নিয়ে? আজকে আমরা 47 আমবাসা কনস্টিটিউয়েন্সির অন্তর্গত যে কাঁঠালবাড়ি বিসি, আমরা এই বিসিতে আমরা হাইওয়ের পাশে আমরা একটা one day sitting demonstration সংগঠিত করেছি। আমাদের যে ডিমান্ড গ্রেটার তিপ্রাল্যান্ড এবং 125তম যে অ্যামেন্ডমেন্ট বিল সংশোধন করার জন্য এবং এনআরসি চালু করার জন্য, এইসব বিষয় নিয়ে আমরা আজকে একদিনের যে গণঅবস্থান আমরা সংগঠিত করেছি। আর তাছাড়া আমরা যারা দিল্লিতে গেছে ত্রিপুরা মথা তরফ থেকে এবং আইপিএফটির তরফ থেকে যে ডিমান্ড Greater Tipraland or Tipraland, সেই বিষয়ে তারা যে গেছে, তাদেরকে আমরা সমর্থনের সহিত, তাদেরকে আমরা solidarity, to show the solidarity, আমরা আজকে এখানে ধর্ণাতে বসেছি। এবং আমরা বিশ্বাস যে আগামী দিনগুলিতে আমরা একতা হয়ে, thansa হয়ে আমরা এই যে আমাদের স্বপ্ন, আমাদের যে ডিমান্ড, এগুলো আমরা পাবই। এবং সাথে সাথে এটাই বলবো যে এই গণধর্ণার পরে একটা টিম আমাদের এসডিএম অফিসে যাবে, আমাদের যে মেমোরেন্ডাম, যে আমাদের ডিমান্ডের, এটা সাবমিট করতে। কটা থেকে বসেছেন, কয়টা পর্যন্ত থাকবেন? এটা শুরু হয়েছে 10টা থেকে এবং শেষ হবে বিকাল 4টায়। হ্যাঁ। তো Bubagra কি মেসেজ থাকবে? Bubagra message এটাই থাকবে যে बुबागरा, आप आगे बढ़े, हम लोग आप लोग के साथ हैं और हम लोग आपके साथ मिलकर हम लोग लड़ेंगे और हमारा जो डिमांड है ग्रेटर तिप्रालैंड, हमारा जो सपना है उसको हम साकार करेंगे ही। আপনার নাম? আমার নাম সৌরজিৎ মগ, YTF central secretary.